हथियार के कोरेले पूरा जिला में से मर्डर केस के तना ले ले बड़े ओझे। अरे का बुझलो हथियार के कोरेले पूरा जिला में से मर्डर केस के तना ले ले बड़े छे। आके हो चाह कभी उनकर कली कबा सागर सिंह से बढ़ के कौन भइल बारंगदा। टीम किंग ऑफ बिहार से डराला सारा का। टीम किंग ऑफ बिहार से डराला सारा का। थाना के जाने थानेदार ये नेता के कोरेला टीम पर नाम घर आके। अरे थाना के जाने थानेदार ये नेता के कोरेला टीम पर नाम घर आके। हल्ला हो जाला लेके जब निकले ले था सागर सिंह से बढ़ के कौन भइल बारंगदा। टीम किंग ऑफ बिहार से डराला सारा का। टीम किंग ऑफ बिहार से डराला सारा का। इनका न बाटे पर शासन के डर जी खुशी पर रहेला सपोर्ट इहने कर जी। अरे अभी सुना इनका न बाटे पर शासन के डर जी खुशी पर रहेला सपोर्ट इहने कर जी। अरे शायरी रही के संग भइल हत्या सागर सिंह से बढ़ के कौन भइल बारंगदा। टीम किंग ऑफ बिहार से डराला सारा का। टीम किंग ऑफ बिहार से डराला सारा का। अरे मार के धुआं कर दी रे बाबा।